कार्यक्रम हमार बापू कैलासवासी सवाईराम मुंजा पवार इंदेर तेरवी निमित्तेती आजेर कार्यक्रम छ। दिनो। वा। ओन संत के, याच्यासाठी केला अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा। बरोबर छ। वा। भजन पूजन कशासाठी? माणसाला माणुसकी येण्यासाठी। भजन येरे सारू छ। वा, वा। आणि आजेर कार्य छ तेरवीरो। हाव नी। आजेर कार्य तेरवीरो। तेरवीरो छ। हा, हा। बरोबर छ। वा, वा। आणि हम किम बकरे छा आणि किम भुकरे छा, येर काही मेळ छेनी। भुकेत मारा, तोन काही करेस। ऊ कोनी केरो मा। हाव नी। कतराक दन लोकून चलाव छोडे। लोक हांगस तोर खपकाव। वोच वाते युट्यूब परेरी 17-17 वळा। वा, वा, वा। लोक तमेन 16-16 हजार, 12-12 हजार दमेलेत कसे सारू? तू काय फुकटा मेलू छी काय? तू मस्का मेलू दे। कार्य कशेरो छ? वा रे वा। बरोबर छ? शाबास। भजन को। वा। जीभ तो बडीच लोखडी, मलक मठा रणभोळ। भारीच कोठडी रे, येन दमे दमेती खोळ। बोलो जगद्गुरु सेवालाल भगवान की जय। जगदम्बा देवी की जय। संत तपस्वी रामराव महाराज की जय। संत ईश्वर सिंह भगवान की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। हे तोन बलावू। का केरेछा? वा। पहिले समाजेर माई। शाबास। दिनू भजन जर कळो बी। हावनी, हावनी, हावनी। बरोबर छे? हावनी, हावनी। केरकंती। हावनी, भाया। जना सेवा भाया जन्मेन आयो। हावनी, हावनी। जना। वा। भजन कळो। शाबास। कोनी काय साहेब? हावनी। बरोबर छे? हाव। हा। वा। लाख कोशेती लोक पौरान जावो छे। जरूर, जरूर। भजन कळो कना? शाबास। जना सेवा भाया जन्मेन आयो जना। जना, जना। बरोबर छे? हावनी, हावनी। येर आंगाडी भजन कैक लोक बोलगे। हावनी, हावनी। बोलगे नी? हा। सेवा भायार आंगाडी बी लोक भजन बोलगे। बोलगे। वा रे वा। पण आमलेम कोनी आयो। हा, हा। आमलेम कोनी आय। आयो कोनी। शाबास। भजन कळो कना? होय, हा। हा। हावनी। का? शाबास। सेवा भायार अवतार कतरा वेगे। शाबास। ए अवतार वेगे सेवा भायार। दिनो कथन सेवा भाईन वंदन किदे। वा। का केरे छा? शाबास। अबाल महाराज भजन बोलो। हो नी। याडी छ कुंवारी। हा, ओरो बाप ब्रह्मचारी। अन छोरी धणी सारू। झोळी माई। हा। धणी सारू। रोरी। रोरी। हाव नी। यूट्यूब कतरी वा भजन सांभळे छो? हा। कतरी वा सांभळे? 100 वणा? सांभळे ते। सांभळे नी? हा। का कोनी सांभळे? हा। बरोबर छे? शाबास। उज भजन, ए, सांभळ। का केरो छु? अरे वा। बाई भजन बोली। शाबास। अरे लोक पिसा देन बलाव छे। हाव नी। का? हा। सांभळो तम। दात मत काढो। हमार भरोसे बोल मत बापू तू आज। का? तापड पडी म्हणजे हम कना निकळ्या। दिनू आपण गळे फरे। हाव नी, हाव नी। अबे लोक कोई मारे। अन मारे जको आपण केनी जान के। आज बात छे मारा। मारेच नी कोई। हा, हा, हा। का केरो छु? लोक हांगस तोर खपकावचन का, हा। हांग करन ज्यादा मारच महाराज। का? हा। ई कार्य कशेरो छे? हाव नी, हाव नी। बापूर तेरवीरो छे। जरूर, जरूर। बरोबर छे? हा, हा। पण भजन कुणसो वठान छे? हाव नी, हाव नी। भजन कुणसो बोलेन छे? अरे वा। येरो ज्ञान छे। हाव नी, हाव नी। एक हानू आणि एक हानू करी छे, हानू। अन तू कु करीची? अरे, हा? याशे झडपावून 150-150 दिन वाट लगाव, एकलो भजन बोललू छु। भजन कुणसो बोलू छु? अरे वा। भजन का? काई? ई तेरवी आई का तेरवी रे। का तेरवी उई उतारी। ई तेरवी आई का तेरवी रे। अब ये उठिये। अरे वा। म्हणजे भजन बोलो जको। हा। म केरो छु तेरवी आई कतेती। हाव नी। कतेती हुई उत्पत्ती। शाबास। अब ये उठेवा। हा, हा। ये केवळ पंडू राजा कंती आई छे। हा। ये पर ठळक फुली मार दो। तू झडपायच्या त्या। पंडू राजा कंती तेरवी छेच नी, येन प्रकाश महाराज कछे। हाव नी, हाव नी, सात छोरी फिरोची तू। याशे लटा पिटा हालो, कडालो आपल्या कन जमीनी। का? अरे वा। बरोबर छे? हा। भजन। शाबास। करे अमंगळवाणी। हा, नरक जाणे चुके ना। महाराजेर भजनेर उतर केदू छु म। अरे वा। हा, महाराज कोनी? काई? याडी कुंवारी। हा। बापा ब्रह्मचारी। हाव नी। छोरी धणी सारू रोरी। रोरी। अरे वा। कुणा छोरी छे? हाव। नी रे, तुला मालम छे? हा? हमेन काई मत कर। मालम छे नी? बाळब्या, फक्त तू शिस्तीती थाळी वजा हात्यात, तारो तो लाग रो। बरोबर छे? हावा। का केरो छु? अरे वा। पछ? हा। हा। शाबास। ई तेरवी की दे। कारण ये भजने पर। शाबास। बरोबर छे? वाह। हमार जे महाराज छे, अतेरोच महाराज हमारो, पण आज थोडीसे को संकट। वाह। थोडीसे को पडगो हमार भुजंग महाराजे पर। हमारी याडी माऊली चलेगी छोडन। शाबास। होती काही भजन वतरा जोर सरेम करू करून वाटरे कोनी। हाव रे, हाव। तरी पण थोडसे भजन करेवाळा छा। हा, पिसा दिने वतरा फेडोन, थोडसे, थोडसे काई छे यार। पिसा दिनेच बाद भले लोक पिसा दिने वतरा बोलो, जतरा दाम दिने वतरा काम करो तुम। कोनी, तरी पण भजन तो बोलेच वाळा छा। वा रे वा। तरी पण मन क्या थोडा कधीतरी मन दुखो छे। हाव नी, बरोबर छे? उ याडी शतक ठोकन गीस। तम जावचो काई देख, ऊन 48 वेरेच कच, 48 पासवाडी वगाडी पडगी, काई करिये? बेनवर 48 वर्ष हेगेच की तू टांगे सु करी, याडी सु कर, मन 54 साल हेगेच तरी देखो बहादर कसू। वा। नौजवान छी न तू। पामणेन मालम छ। ओन आब आय ते कस देखेन बाल फतू महाराज ना। अब येन खरो देखेन आये काई लोक। आये वे नी, स्मार्ट दिखावच महाराज, काई तार दाखल टोपरास गालन खेबडेस दात थोडी जोर। येर कतराक दन वोच वाते यूट्यूब सांभळून तर मन काले ना आय ते कस देखेन। हा। मन ऐश्वर्या देखेन। हा। आणि तार सामू भुगळी कुरी देखेन मुती नी। आणि तोन देखेन आवाज काई। शाबास। काहीतरी शोभेसरीकी वाते करो। हा। साहेब। बरोबर छ, समाजेम भजन बोलरे छ आपण। हावनी, हावनी। बरोबर छ? हा। येर असर लोकू पडत छ। शाबास। येर असर लोकू पडत छ। हा, हा। 54 साले गेच म्हणा। शाबास। मार पोत आवडा आवडा वेगे, चौथीम छ मार पोतो। मोटो। हावनी। मार पोती आठवीम छ। वा। आणि 54 वर्ष वेगी तरी देखो कसो बाहेर दिखाऊच। वा, वा, वा। स्मार्ट दिखायची महाराज। देख चेहरा मारो। येर फोटो काढलो न तमार तांडेम पुतळा बांध नाको येरो। आणि 48 वर्ष चंडी देखो कवडी ढगळ शिळा मेलोच। हा। कहा? ओरी माई पुरी टांगे सुकागीच ओती वसुमची। सपाती करन शिळा मेलोच। अब मार चंडी देखो तम फिट छ। हावनी। का मारी टांगे गत छ नी। हावनी, हावनी। बरोबर छ? अरे वा। आणि बाई नाचरी छू। हा, नाचे दे नी। बाईन काही मत खोरे, बाईन आरक्षण जास्तच हो। म्हणजे? हावनी। का? हावनी, हावनी। भजन तो को मारो। काई? बरोबर छ? शाबास। पछ आपणो भजन छ। काई? हा। हावा, हावा। का केरो छु? शाबास। ओ? हा। मोहन। अरे वा। भजन काई कछ? काई रा? बापू चलेगो। हावनी, हावनी। बापू चलेगो। चलेगो। हावा, हावा। ई जीव चलेगो साहेब। वा, वा। चव्हाण साहेब। हावनी। ई जीव चलेगो। चलेगो। हावनी। पुन्हा आयेवाळोच काई? आयेनी, आयेनी। आयेवाळो छेनी। हा, लाख रुपया खर्च करो, आ बाईनी बाप। कोटी रुपया खर्च करो। अरे वा। याडी छ काई? हा। याडी छ। बेटी कतरी छ बापून? दी बेटी। हॅलो। दी बेटा। वा। अन दी बेटी। शाबास। का केरो छु? अरे वा। पण बापू चलेगो। हावनी। करेन? काई? ओन संत केरे छ। काई रा? म कोनी केरो। अरे वा। अमर भजनेम काही प्रमाण छेनी। हा। प्रमाण कुणस बोला वही कळेनी। हा, हा। हा, हा। अरे वा। गोरमाटीर तरी तो। हावनी, हावनी। किंवा हरिपाठे माहिर दो। शाबास। एखाद ज्ञानेश्वरी माहिर दो। वा, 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 वा। हो? हावनी, हावनी। हा, हा। हा, हा। एखादी भागवते माहिर दो। दोन्ही, दोन्ही। पण ऊ छेच नी। हा, हा, हा। का केरो छु? अरे वा। हो? शाबास। करेन? काई रा? ए नांदी रे बारा, बेटी रे बाई को बलो, छोरी नांदी रे बारा, बेटी रे बाई को बलो। बापरे, हेट गोडो टेकन मत खपका। का? चंडी भरारी, चंडी, चंडी। अरे, का केरो दिलो? अरे वा। काई को भजन? आहा। नंदी रे पार। नणंद बाई कोबल। लेवण आजो। हा, हा। नणंद बाई। कोबल। कुणस कोबल? शाबास। हा। अरे वा। का केरो छु? देख नी। हा। आहा। काळी माडी रो मांडो, माडी बाई कोबल। वा भाई, वा भाई। काळी मोडी रो मारो, माडी बाई कोबल। काळी माडी रो माळो। वा। बांधी ए बाई कोबल। कोबल, कोबल। बरोबर छ? आवनी, आवनी। तारो। हा, हा। खोपा धर। वडगो नणंद बाई कोबल। वडगो। वा। अरे खोपा चलेगो रे भिया। चलेगो, चलेगो भिया। खरोखर बाई बळदेर गळो पकडन रोये काई? हा? रोये? रोई काई किया? बळदेर गळो पकडन साहेब खरोच रोये मनक्या? अरे रोई। काई? काई वाते छ। हाव। युट्यूब चालू छ, समाजेम पटेसरीक वाते को हो काई। हाव। वा रे वा। हो। हाव नी। कतराक दन लोकून झुकावो छो। शाबास। झुकाव केवढी? हा। ववडी। वा। एवढी मराठवाडा किंग कशन। मराठवाडा किंग। अब रात भरेम धासीची नी पिंग पिंग। दम पकड। म? हाव। दिनो। नानकी बाई आमेलीच काय जी? बेटा धोळोच छ तारो। आपण बाईन बोलरेच कोनी नी। हाव नी। हा। आपणे टापून आमेलीच बिचारी। ओर आपण अपमान करत सकनी नी। हाव नी। म बोलरो छु के ना? हाव नी। बरोबर छ। मुख्यमंत्री। मुख्यमंत्री जी नी, वो बाईन बोलू नी, वो लाडकी भेन छ। हाव नी। मुख्यमंत्री लाडकी भेन छ नी। हाव नी, हाव नी। बाई, हेगे काही एक विषय जमा? वेगे, वेगे। दी तीन किस्ती वेगे नी जमा। हा। हा। आप पूछरो छु, आप 2100 जमा हेवाळे ते। हाव नी। लारेर महिन्याम 1500, 1500 वेगे एकांत जमा। तार बापडी परी विचार कर नी। म्हणजे? तार बापडी हेगे तो वरे हेगे हे। मार घरवाळा मन देच नी। हाव नी। अन आपण मांगाई नी। हाव नी। आपण सध्या राच नी। म्हणजे? वा रे वा। का केरो छु? हा वा। करण भजन को। काई है? काळी माडी रो मारो, आंडी बाई रो मारो। बोला। काळी माडी रो मारो, आंडी बाई रो मारो। करताई, मनक्यार जीवन छ रे भिया। शाबास। जायवाळो छ। जरूर जायवाळो छ। आयचा कते ती। हा, देख नी। बरोबर छ। अरे वा। मै के भजने पर युट्यूब सामळे मेलू छु, कधी भजन येते। शाबास। हमारे विठ्ठल बेर वतच भजन येते। वा रे वा। आणि हमार बाळू महाराज भजन बोल मेलो छ। शाबास। पाजरे वाळो। वा। बरोबर छ। वा, वा, वा। आणि भजन अतरा सुंदर बोल मेलो छ। शाबास। कुणसो? वा रे वा। पाच तत्व। हाव नी, हाव नी। बरोबर छ। वा, वा। हमार भतू महाराज भजन बोलो नी। शाबास। हो? हाव नी। लोवडी कुणास? कुणास? तरी वो, अरे आकाशेर लोवडी। शाबास। आकाश म्हणजे कुणसो? ई माथो। हाव नी। आकाश म्हणजे काई? हाव नी। ई माथो छ। वा रे वा। वो कोनी आकाशेर लोवडी लाई वडे ना? शाबास। ई आकाश म्हणजे ई माथो छ। वा रे वा। हो? हाव नी। पृथ्वी म्हणजे? हा, हा। पृथ्वी म्हणजे? ई छ हेटे। हा, कुडी। ई कुडी। वा रे वा। आणि माई छोरी जे वी 17वी छ। शाबास। माई छोरी जर वी जको? 17वी। 17वी। हा। जीवन कळा, 17वी जीवन कळा। वा रे वा। ई छ। वा रे वा। बरोबर छ? वा। हा। शाबास। पण दुसर लोवडी कुणास? हाव नी। पण हावा। ये मारी याडी के मेली छ। काई की रे? हो। हावा, हावा। हा। शाबास। वो बादेम भजन बोले आलो छु म दिनू। वा रे वा। पण मारा भजन को। काई को? पाच झाडे रे एकच फूल जीवन। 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 मार भजन पाचे कोण ले जारो? अरे वा। भजन सांभळो। शाबास। पाच झाडे रो एकच फुल दिवाना। एकच फुल दिवाना रो। वा रे वा वा। सारी जग करना को भूल। वा। मार भजन पाच तत्व छेनी। शाबास। पाच तत्व रो एक फुल केरो छु म, पाच झाडे रो एक फुल। एकच फुल छ। वा, वा, वा। हा। हा, हा। का? शाबास। पाच देख नी। हा, हा। कुणसो फुल, कुणसो झाड। ओ, कुण लगायो वो पेड़। कोण देख न जग दीवाना। बरोबर छ? अरे वा। पाच झाड छ। हा। साहेब। शाबास। अन पाच झाडेरो एकच फुल छ। शाबास। पाच झाडेरो एक फुल। एक फुल छ मोहन। वा, वा। बरोबर छ? हावनी। महाराज आबाल को। काई? हा। शाबास। महाराज आबाल काई को? काई, काई? आकाशेर लोवडी केला गोडेला। हावा, हावा। हो? शाबास। तरी याद हो? हाव, डील वगाडो। ढुंगो वगाडो। हा। कोनी? हावनी, हावनी। डील कोनी को। हा, हा। ढुंगो को। हा। बोलेर भाषा हमार। हावनी। बरोबर छ? अरे वा। काई बोलरे छा हम समाजेम? शाबास। काई केरे छा? वा, वा, वा। अरे मारी ई याडी के मेली ती का वर अंगाडी? काई? बरोबर छ? काई की? काई की? अरे वा। याडी की कोनी तम? हा, किरी, किरी। लाहे, लाहे, लाडी, लाहे, लाहे। लाहे, लाहे, लाडी, लाहे, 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 पगलाए, कुण को दिनु? अरे वा। ई मारी याडी की छे। हा, हा। नाहे लय लाडी। शाबास, नाहे लय। तारे पगला हेटेन गंगा। एवी, एवी छ। बरोबर छे? हा, ये परलं। कुण को? हा, हा। ई मारी याडी की। शाबास। हा। हा, हा। ऊच कोनी। काई रा? आजी काई की? काई रे? देखनी। हा, हा। ए पृथ्वीरो भाटा लाडी तो ना बेसना। ए पृथ्वीरो भाटा लाडी तो ना बेसना। पृथ्वीरो भाटा लाडी तो ना बेसना। पृथ्वीरो भाटा लाडी तो ना बेसना। काई को भजन? अरे वा। पृथ्वीरो भाटा लाडी। तोन बेसे नाही। आकाशेरी लोवडी लाग। तोन वढे ना। ओढलं ये लाडी। ओहा, ओढलं ये। तारे पगला हेटेन गंगा। एवी एवीच। कुण को? वारे वा। ई मारी याडी की। शाबास। बरोबर छे? हा। आणि येर गीत हम गारे छा। हावा, हावा। पण सदा तरी दिगा। शाबास। अब खरो तम नागरे वणा जाय, पर खरोच मनक्यान मुंडो जर्जन कळे नी। कत कच्चे पारो तो का? काच निकळच कचन ऊ केरो कच हो ना। बा। वर जणी केरी कच। हा। कतराक, अरे, फोकण्या दृष्टांत कतराक दन मारो छो, लोकून चुकावो छो। हा। बरोबर छ कोनी? अरे वा। दिखाव छो, दिखाई नी मनक्या। हा। जेर जेर चेहरा कळे नी काई। अतरा लोक मेंढे छे। हा। हो। अरे वा। ऊ बाई केरी कच। शाबास। कतराक दन तू बाईन बोलेची। हा, हा। वो बाईर चेहरा ओन कोनी दिखारो हे काई। दिखाई नी जेर जेर। हा। काई साहेब फोकणी वातेच होय। हा, हो नी। समाजेन चुतिया बाईर वातेची। शाबास। बरोबर छे? हावा। अरे भजन बोलो मुद्देप आव। वा, वा, वा। आणि जर मुद्देप नाय। हा, तमेन मुद्देप लावचू। आज सुधोच करू छू। अब हा। अब काई लारती नानक्या हांगळो छे मारा। रे दा। लोड मत ले रे। झगला खिचार काम मत कर। अरे, ई तो बडा मराठवाडा छे, हूँ दूर विदर्भेम जान चकदना मेलो छू। हाव नी? हा। ई तो मराठवाडा छे। शाबास। का? वा, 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 वा। पछ काई की मारी याडी? हा, हा। बरोबर छे? शाबास। पृथ्वीरो भाटा। हा, तोन बेसे नाही। आकाशेर लोवडी। तोन वडे नाही। वडे ना। हा, हा। ऊच कोनी? मुंडो देखेन देखनी। आजी आंग काई की? काई रा? देखनी? हा, हा। चांदा सूर्य रो आछा तोना मुंडो देखे ना। चांदा सूर्य रो आछा याडी मुंडो देखे ना। पण वात केरी छे, ये मोठे मोठे ट्रक छे, गळमेर छे। हा। म कने रो छु। हावनी, हावनी। ये 16,000 दे मिलेच कच। हा। उलटाळो कच होना 11,000। 12। अन म्हणजे को 6,000। इंदूर सोबत बातू पडेल। तोन भारेर भारत छे, 12 फिरे काई छे। हाव भला। हा। अरे याडीर सोगन। हा। तार याडीर सोगन खो, लोकुरी मत खो। 16 न 12, 28। हा। सात भजन्यावाळे तेवढी 4-4 हजार आहे। प्युअर नंबर 1। हाव नी। काई नानच तमेन हानो पिसा खर्च करेल आवडा भजन्या पलाय। तार काई पेट भर रोच? मार पेट कोनी भर रो, मार आत्मा दुखच। तार याडीर तेर सरवाळा हातरा भले कसे लायतो तू? मग केरीच कोनी पिसा दिनो, फुकट भलाई छू। हाव नी। हमार प्रेम बंजारा यूट्यूब चॅनल छ, सारी जगेर my famous. हा। ओन पण विचारलं। तार याडीन तो मोक्ष मळगो रे आब। ओतरा भजन्या बोला। पण मग 1000 रुपया रोज केनी कोनी दिनो। हावनी, हावनी। बरोबर छे? हा। अब ये लोक काई काई करच, पिसा कतीती आवच को बो। अरे हाव रे। शाबास। असं मत काम। हा, हा। का करो छो? अरे वा। दिनो? हा, हा। तो चांदा सूर्यारो आरसा मुंडो देखे। मुंडो देखेन लागो। हा। ऊच कोनी। हा, हा। हा। अरे वा। पछे सात समुंदर पाणी लागे, गोळी करे। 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 सात समुंदर पाणी लागो तो ना पिए ना। पाणी लागो तो ना पिए ना। काहीतरी नवीन बोलो। हा। येन मराठवाडा कचा, असे भजन लोक लारा सांभाळना के। ये माई कुणसोई जर वठाडे तो असे भजन कोई बोललच। येन भजन्यार की खिलार। येन खिलार कच, ई भजनेरो मायर घर छ। खिलार, उमरदरी, लिंगदरी। साधा लोक छेनी। वा। भजन्यार अन झिलक्यार खदान छ। आता खदान छ। हा। खिलार। शाबास। लिंगदरी। उमरदरी। हा। हुडी। हा। बोरखेडी जर केनी। शाबास। एवढी झिलकरीन भजन्यार खदान छे। जरूर। अन पुरे आध्यात्मिक लोक छे। हा, हा। अन काई के छे? क्यों, काय कर रहे थे? मन देखे नाही ते, तोन देखे ना काय तिका? वांद्री। घरेर जळी हावर है। घरेर जळी चिया दे नी। बरोबर छे? का करो छो? समाजे मते जरी छे यूट्यूब छे उंडिया का। काई तार चेहरा साथे यार। दिनू। वाह। मग खोटो कोनी। शाबास। आता काही लोकून मालम छे। हा। यूट्यूब चालू छे, यूट्यूब वाळान बी मालम छे, मग सात भेने छे। वाह, सात भेने भियोच याडी होई लारती आठवो। इमानदारीती याडी खोटो कोनी केरो, सेवाभाया स्टेज पर सात भेने पर आठवो नंबर आपणो छे। एरो नंबर छे, धन्य तार याडी न तारा भेन। आजी दी चार जरी भेदी नी येती तो क्रिकेटेर टीमच घरे भेजा आहे त्या त्या। कोनी खरोच छे नी। कोनी कोनी ढेर केरती याडी आप। पछे? बसे गेला सात छोरी आपण एक एक दन जरी शेर घर जान कार्य केला लागतो दन निकळ जाय छोरा काई करत छे आपले। ओंदो मीटिंग या मीटिंग मत नंबर लागो। काई बोली छी रे। हा। बरोबर छे? अरे वा। दिनू का केरो छु? हावनी, हावनी। आणि यो जो को यो म। हावनी, हावनी। आणि समाज सेवा करू छु। एक नंबरेर सेवा महाराज। का करू छु? वा। की मारो बाप हावनी। लगातार 25 वर्ष सरपंच र। पुरे तांडेरो सत्यानाश करन मरो छे रे बाप। एक रुपयार काम छेनी, हमार गामेन रोड छेनी। संडास बाथरूम रांजण केन कचो को दिखाय नी मळी कोनी जामेन। जर वो काम कोनी र, हावनी। पण मारो बाप हावनी, हावनी। गोर गरीबेर खूप काई आछे काम कीधो। छे गोर गरीबेर खेत लूट लीधो तारा। मरो जको मरो न कीड़ा पड़न मरो। वसो तुई मराळो जेवढीच बेटा कधी बी। म? हा। अरे, अब बी। हावनी, हावनी। कती जाओ तम हुलगिरे माई केनी विचारो। प्रकाश महाराज काई छ? प्रकाश महाराजेर चेहरा कसो छ? मिठो ताक। वसो छेनी। फुले दाखल छ, कुळो कस दिखाव छु। गोर गरीबेर आज बी कार्या धकावू छु। वा, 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 एक नंबर धकायची मग। हा, ये छोरान मालम छ। हावनी, हावनी, हा, हा। हा। केरी वाया रुके द। हावनी। करे 1000, 1500 रुपया जर रुकोन मारकन जर वियेरी खिशे माई। तरी देनाकस। मन घर जरी नाही खायन रो, तरी साहेब दुचू। हावनी, लोकूर घरे माटो जर न रो, ई घरती ले दान दस। 100 टक्का दुचू। घर चावल रांधन खावच बेटा ई। तरी दुचू म। हा, हा। का? हा। मारो कार्य तू छ। हावनी, मी समाज सेवा करू दिनू म। ए, हावनी, समाज सारू सेवा फररू छी। समाज सारू सेवा करू छु। वा, वा, वा। बरोबर छे? शाबास। करण मार भजन को। पाच झाडे रो एक फूल। पाच झाडे रो एक कारण आधे तासे वेळचा आपण करेरचा वेळेर आंग जाहीर छेचा। बरोबर छे? हा, हा। हा। अरे वा। महाराज केती ना बाबा। 2 मिनिटं कमी लेलं महाराज। 2 मिनिटं मग कमी लेलं तो 1 मिनिटं कमी छे। हा। तरी पण मग कार्यान पूर्ण विराम देवलो छु। शाबास। का केरो छु? हा। हा। वा। बरोबर? अरे वा। कारण हमारा तर बघ, निस्ता पिसा दे नी। हु, हु, हु। निस्ता आईची वडील मतदान मागेन आईची। पिसा दे नी काय रोगारोज काय तो 100-30 रुपया दे नी। दचे नी, तार बाप कमान घाले मेलोच काय वरकन। हा, हाय नु। हा। 50 नोट। बरोबर छ, वतराच चिल्लर छे वर लगच। हो बडा। बोनी कोनी हीच। अन मतदान मांगेन गाडीम बेसन शिर्या महाराज। हो। मतदान मन कर। हा। अन पिसा 50 रुपया दे रोज। अरे 500 तरी देनी रे। करन हमारो विष्णु चव्हाण। हाव। रामदास चव्हाण। हमारो बीजेपी जिल्हा सचिव इंदिर समिती 501 रुपया सप्रेम भेट छ, धन्यवाद। चालू भजन सुरुवात वसोच हमार ग्रामसेवक साहेब नेमकाच खिसेम हात घालरोच कतरा दच को। सारी ग्रामपंचायत खागोत। अरे सांभळो ताम, हानू केन पिसा काढ नाकाच काही न करू। हवनी, हमार ग्रामसेवक साहेब, चव्हाण साहेब, हुडीकर, इंदिर समिती सुद्धा 101 रुपया सप्रेम भेट आहे, धन्यवाद। आणो लागे, बापू तुम्ही आणो लागे। काही मार चुकी शब्द वेगे, मार जिभेर दोष, काही आछे शब्द वेगे जको तम पत्रेम ले लीजो। अतरा बोलतानी कार्यक्रम पूर्ण विराम देतो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।